जय जोहार संगवारी हो, मैं हरव अमिता, अउ अपन यूट्यूब चैनल सीजी रियल व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हव। त संगवारी हो, कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त संगवारी हो, देखव मैं ह खड़े हव अपन घर के बाड़ी म संगवारी हो। त देखव मैं ह का का साग भाजी लगाए हव। त आज के हमर ब्लॉग वीडियो बहुत ही जबरदस्त होने वाला है, मस्त होने वाला है। त पूरा ब्लॉग वीडियो मोर साथ बने रहू संगवारी हो। अउ झटकुन मस्त मस्त बढ़िया बढ़िया ब्लॉग वीडियो देखे बर, छत्तीसगढ़ी ब्लॉग वीडियो देखे बर मोर चैनल सीजी रियल व्लॉग ला झटकुन सब्सक्राइब करो संगवारी हो, ताकि मैं जब भी आप मन के लिए ब्लॉग वीडियो लावंव त ओकर इन्फॉर्मेशन आप मन तक पहुंच सके। त चलो वीडियो ला स्टार्ट करथन संगी हो। देखव संगवारी हो, मोर मेथी बोए हव ते मन एकदम सुग्घर जाग गे संगवारी। धनिया अउ पालक भाजी संगवारी हो, देख सकत हव एकदम छोटे छोटे हवय, अभी छोटे छोटे होए हे पालक भाजी। अउ ए डहर हे मुरई संगवारी हो, अउ एती हे लाल भाजी, अउ धनिया घलो हे। देख सकत हव क्या मस्त ठंडा के दिन में चकाचक जामे हे संगवारी हो। तो ये मन आप मन देखत हव ना, एला मैं खुद कोड़े हव संगवारी हो, अउ खुद एला बोए हव। त नहाथन धोथन तेन में संगवारी हो, पानी बहुत ज़्यादा वेस्ट होथे, त ओकर से मस्त अच्छा संगवारी हो, पानी के उपयोग घलो हो जाही अउ साग भाजी घलो बढ़िया मिल जाही। त संगवारी हो, देखव, ये हरे धनिया बोए हव, अउ ओती आप मन ला देखावत हव, लाल भाजी बोए हव संगवारी हो। अउ ये हरे अशोक के पेड़ संगवारी हो। ये हरे कनेर के फूल। त देखव, लाल भाजी चकाचक जाम गे संगवारी हो। देख सकत हव, लाल भाजी क्या मस्त जामे हे। त ठंडा के दिन म ना संगवारी हो, भाजी वगैरह भी बोबे, साग भाजी, तेमन बहुत जल्दी जाम जथे। त ये हरे मोर मेहनत संगवारी हो, एक हफ्ता पहिली बोए हव, चकाचक जाम गे, देख सकत हव आप मन ह। अउ हम मेथी घलो देखव, कइसे मस्त जाग गे सुग्घर। तेला मैं खुदे खने हव संगवारी हो, खुदे कोड़े हव अउ बोए हव। देखव संगवारी हो, मैं ह अपन घर के बारी में, देख सकत हव आप मन ह, मोर जुगाड़ू देख सकत हव। अउ ए डहर देखव संगवारी हो, ये हे गंगा अमली के पेड़, अब्बड़ फरथे। वह डहर हे संगवारी हो सीता के पेड़। त हमर घर म बहुत बड़े-बड़े सीताफल फरे रिहिस हे भारी, लेकिन बेंदरा मन ह घलो पूरा टोर डरिस संगवारी हो। त भारी बड़े जान बियारा बखरी हे हमर घर, आप मन ल चलव अउ देखावत हव। अउ ये डहर देखव संगवारी हो, ये हरे सेमी के नार, सेमी फूल गे हे अउ फरे घलो हे संगवारी हो, देख सकत हव मस्त बढ़िया फरे हे, लेकिन बेंदरा मन ह नइ बचावत हे संगवारी हो एला, देख सकत हव। ये हरे सेमी। अउ एती देखव संगवारी हो, का का लगे हे। ये हरे मखना के भाजी, दार संग म बड़ मिठाथे। अउ एती लगे हे एलोवेरा संगवारी हो, जेन ह बहुत फायदेमंद होथे हमर शरीर के लिए। एला बाल में भी लगाथे, मुंह में घलो लगाथे। त चलव आगे वो आप मन ला देखावत हव। अउ एती देखव, आप मन देखत हव ना, ये हरे कुंदरा बना हे हमर घर के लइका मन ह। पिल्ला जनमे, हमर घर जो कुतिया रहिस, वो पिल्ला जनम दे हे। बहुत सारा बच्चा था, ओकर लिए पूरा छोटे से गद्दा वद्दा अउ का का चादर वादर ला लेके लइका मन पूरा ढक डरे हे। कांव कांव करत हे ओती कुकुर बिलई मन ह, कुकुर मन ह। अउ देखव क्या मस्त फरे संगवारी हो, बोइर ह नान नान फरे हे अभी। बोइर के पेड़, ये हरे बोइर के पेड़ संगवारी हो, बोइर फरे हे। अउ सीता पेड़ देख सकथव, ततका बड़ हमर बारी संगवारी हो। वो डहार हवय संगवारी हो, जाम के पेड़ वो डहार, त अभी बहुत ज़्यादा हे तेकर से। त ये हमर बारी संगवारी हो, देख सकथव। ये बरसात म लगाए रहेन एती सब्जी वब्जी, अभी नहीं लगाए संगवारी हो, पूरा साफ वाफ करबो तब लगाबो एला। अउ देखव संगवारी हो, मोर बेटा अभी सोए हे, त मैं ह झूलत हव, बहुत दिन बाद झूलना झूलत हव संगवारी हो। ये जोर से लाग गे संगवारी हो, ब्लॉग बनाए के चक्कर में एक आध दिन जान से ज्यादा ही तइसे लगथे संगवारी हो। ब्लॉग बनाए के चक्कर में भारी खतरनाक हो जाए स्थिति तइसे लगथे। देख ला, झूला हा करे हा निकल गे संगवारी हो, गिर गेंव बदले में हा। अउ त ये दे रस्सी में बंधाए रहिस हे, गिर गे, लाग गे संगवारी हो, ब्लॉग बनाए के चक्कर में। त अउ मोर बेटा आगे ऊपर हाँसत हे, मम्मी गिर गे कहिके। त संगवारी हो, मोर बेटा बहुत ज़्यादा मस्ती करथे, वही पूरा झूलना ला झूल झूल के, झूल झूल के पूरा टेड़गा डरे हे। अउ देखो, लागे वो हाँसत हे, मम्मी गिर गे। आ बेटा, अब एक झन उठ गे, चिल्लावत हे। आ, आ बेटू, आ। संगवारी हो, भारी जोर से लागिस हे, वो कमर ह घलो जोर से लाग गे दादा। ब्लॉग बनाना थोड़ा महंगा पड़ गे। आज सच में संगवारी हो, जोर से लागिस, मुंडी ला अउ कमर ला जोर से लागिस ददा। चलो, आहा, बाबू उठ गे। देखा, स्कूल से आए के बाद कैसे करथे अन्नू ह त मस्ती। का बेटा, जोर से लगिस रे? आ ददा। मम्मी, I card मिल गे। कहाँ घूमे रहिस बेटा? गाड़ी में गिर गे रहिस वो। कोन उठाए रहिस हे? पेट्रोल में गिर गे रहिस हे। एग्जाम कब से बेटा? एग्जाम? हाँ। 8 तारीख को। चल ना, बैग ला तोर साइड में रख ना बेटा, एकदम फेंक देथस। 8 तारीख को, 2017। बड़ झन्नावत संगवारी हो, एकदम जोर से गिरे हंव। अउ मोर बाबू ह सो के उठ गे संगवारी हो। तो चलो, मिलहूँ बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर बेटा बाय कहत हे, बाय कह दे बेटा, बाय बाय, बाय कह दे। वो ब्लॉग बनाए बर जानथे संगवारी हो, पता चल जाथे एला कैमरा चालू करबे ना तो एकदम मस्त रिएक्शन देथे। बाबू, अंशु, बाबू, ए।